बस्ती करे जातन क्या है बोला ना बतवा बोलबू तब न। याद बा पिछला साल भोखले रहनी छठ घाट भीख मांग के छठ करे के। हाँ हो ठीक कहलू हम तो भुला गए रहनी लेकिन छठ में अभी टाइम बा हम जाता नहीं। टाइम बा तो पहले से मांगम तब न होई। हां क्या भीख मांग के छठ करे के ना। भोखले रहनी तो करही के पड़ी। हां करे के पड़ी भाकल ठीक बा तू काम कर हम जाता नहीं। छठ के भीख मांगे के बाद छठो निपचा गइल केकरा के यहाँ से छठी माई के भीख मांग के शुरुआत हम करी। हां चल तनी वो सुजीत सागर वाला उनकरे के यहाँ से पहले मांग के हम बतिया जाने ला दुनिया सारी। दिलीप दिलदार भाई बालो कौन भीख मांगा रे? तू बस लगा 50 गो भीख मांगा गइलो तो ले अबे एगो भीख मांगा आइलो ते का बगई नहीं। ए हम छठी माई के भीख मांगे आइल बानी। भीख तोरा इतना कहां से मिलेला सी? कभी 20 दिन बाद छठी माई के पूजा 2 दिन रही तब ये जो बात। अच्छा दिलीप दिलदार भाई जैसन तोहार आ जैसन छठी माई के महिमा ठीक बा हम 2 दिन बादे हम जाता नहीं। प्रणाम दिलीप भाई। हां खुश रहो जा। आज साला भीख मांगा से तबाह हो गइल बनी। चलते हैं तनी आराम करे। ए बाला अरे तुमने छठी माई को चल दिया तुम्हारा बहुत अनर्थ हो जाएगा। अरे छोटे मुझे सपना मार ले गाड़ी कहत रही कि भोजपुरिया ते भिक्षा ना दिल तोड़ साला कहाँ खोजी ओकरा के हम रुक चले दो जा हमार सल्फी जा छठी मैया कलर लई तोरा साथ अनर्थ हो जाई। सही बात होइए गइल अनर्थ होइए गइल हमार सल्फिया चल गइल। चल तनी खोज के ओकरा के भिक्षा दइए दे तनी। टूटी भोरही से रोए भोजपुरिया हे छठी माई कैसे करी व्रत। भैया भैया हमारे साथे छठी मैया बड़ा अनर्थ करते छठी में अनर्थ कर देली। हाँ का भइल भैया? भैया हमारा सपना में आई रही छठी माई। हाँ कहल कि भोजपुरिया के ते इथी ना दिल माने भीख ना देली भीख ना दिल। हाँ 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 तो वो हमारे साल के लिए गुम कर दिल तो गुम हो गए भैया। अरे भैयो देख तो छठी माई के महिमा अपार बाटे। पैसा धइले रहलिए लेकिन हमरा के ना देली ना देना अइले भैया। जय हो छठी मैया जय। 5000 बा अपन छठ कर लिए भैया। ठीक बा भैया माफ करिए भैया। भैया रे तोर बहुत बहुत एहसान रही छठी माई तोरा पूरा परिवार के सुखी संपन्न रख दे। छठी मैया की छठी मैया की छठी मैया की। हमार सल्फियो आ गइल छठी मैया का भिक्षा दे देनी तो छठी मैया का महिमा अपरंपार बा। छठी मैया की जय छठी मैया की जय। पापा हो पापा का बेटा सब के ऊपर छत होता अपने के ना होई का बाबू? हां जाता ही सब बाहर काम करन तो बिहार वाला लोग के मार के भगा देता रहो तो पैसा कहाँ से आई ना। अगर चल छठी मैया के आई बेटा पर्व छठ माई का पर्व कोई भीख मांग के ठीक बा चल। वाजे फरेला घवदसे ओ पर सुगा मेळे राय सुगऊ के मरबो धनुष से सुगा गिरी है मूर्छाय नारियल जे फरेला घवदसे ओ पर सुगा मेळे राय मुठी दाना बिनु धड़केला छतिया हो धड़केला छठिया कैसे करी छठ के बरतिया रे छठी मैया कैसे करी छठ के बरतिया ए बाबुआ लोगन ए छठ माई के तनी दो लोगन ना तनी पैसा वैसे छठ माई के पर्व कइल जाओ। चल भाग जो ये नानू भगावे के जो रुपया नहीं चल बाबू आई ना दिया सन नहीं खे हो जाए। चल बाबू बैठो जा का मुड़ी दबले बड़ी चौकला होता। चल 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 ना ना ना
का बोल ठीक बाड़ी ना रे भाई वो ए आई दादा एकरा का हो गई रे बाबू मांगने भिखिया तोहारे हो छठी मैया जगह ना गिर गइल बा काहे गिरल बाबू? अइला दू आदमी भीख मांगे छोट के छठ के भीख मांगे? हां भगा देलक और गिर गइल। अरे बाप रे, भगा देलक त गिर गेल। तो उनके छठी माई के भिक्षा देवे से इनकार काहे कइलो सन बाबू? ओये साला लबर लबर को के भगा देलक। यही तरह तो हम गइल रही, हम छठी माई के भीख मांगतानी, हऊ दिलीप दिल दरबा लगे हां आउ भीख हमरा के ना देलक, भगा देलक हटे। तो ओकर साइकिले चोरा के ले गइल हसन। रे नान मांगे चाहिए, तोरी के लगे पैसा ना रहल रे। रे तो कुछ ना कुछ छठी माई के नाम पर दे दिए जला भिक्षा उछा। पहला सन छठी माई के भिक्षा दे दिए सन कबई तो के देलक तनी के? उ के मांगत रहल एगो भिक्षा? बुढ़ऊ रहलन गुड़सेन काका। ओ गुरसेन का करल हन, ओकर लइकवा उ छोटका रहल, छोटका अनुवा साथ ही रहल। हाँ। छठी माई के भिक्षा के बबू हमरो के एक आदमी 5 आदमी भीख देलक ना ना कहे के, काहे कि छठी माई के महिमा बानू हाँ। कौन अपरंपार हो जानलस हन। हां छठी माई के नाम लेके एकरा कान में 3 बार मंत्र पढ़ना, छठी मैया जय छठी मैया जय छठी मैया। देख नहीं लइकवा ठीक हो जाई। फट सब तो यहाँ पढ़ो सन, पढ़ दी। हां पढ़बे हाँ? भइयो ते ही पढ़ भइयो, छठी माई में बैठ जा भइयो। छठी मैया जय सब छठी सही। मैया की जय। जय। बुढ़ऊ कहाँ गइल हन? उनकरा के भिक्षा दे दो सन। ओ काका हने आओ आओ जल्दी। कहां बबुआ? अब गलती हो गइल हमनी से। घर बबू घर हो में ले लो। खुश रहल बाबू, खुश रहो। छठी मैया तोनी के बनावले रहल। प्रेम से बोली छठी मैया की जय। छठी मैया की जय। प्रणाम। हम रुआ लगी के प्यारा राजेंद्र पटेल भोजपुरिया। वीडियो कैसन लागल छठी माई के भिक्षा? रुआ लगिन कमेंट में लाइक और सब्सक्राइब पर मत भूले में लगिन। जल्दी से कमेंट में लिखी और ललका के दबा के हल्का करी। जय छठी मैया। जय छठी मैया की जय। छठी मैया की जय।